कौने फैसला के बात करत रहो अंजलि? अगर एगो बच्चा के माँ और बाप दोनों के प्यार ना मिले तो ओकर परवरिश अधूरा हो जाला। तू अपने ऊंचा ऊंचा सपना के चक्कर में गुड़िया के लालन पालन के हत्या कर रहल बाड़ू। एगो बच्चा के जन्म के साथे एगो माही के भी जन्म होला, लेकिन तू तो ना एगो अच्छा बीबी बन पाइलू ना एगो अच्छा माई। अरे तू एगो काम कर, तू हमरा गुड़िया के आधा आधा काट के अपन हिस्सा ले और खुश हो जा। तू लोगन के झगड़ा कर बच्ची के दिल और दिमाग पे का असर पड़ी ये सोचला? हाँ, गुड़िया ना तोड़ा साथे रही ना तोड़ा साथे रही, गुड़िया हमनी के साथ रही। चला गुड़िया। अरे पारो, कैसे हालत हो गई बा तोहर? अंजलि अपन पति के प्यार और सुखी संसार छोड़ के जौन हम हाई फाई वाला सपना देखले रहनी ना, वो ऐशो आराम धन दौलत वो सब चकनाचूर हो गई। जौन गलती हम कइले बानी ना, तू गलती कबो मत करिहा। हम ना घर के बानी ना घाट के बानी। जौन इंसान अपन मतलब के लिए अपन सुखी संसार, अपन जीवन, समाज, प्यार करे वाला पति सब छोड़ देवे ना, ओकर इहे हाल होखेला। तू बहुत किस्मत वाली बाड़ू कि तोहरा के अमित जैसन प्यार करे वाला जीवन साथी मिलल। पापा काहे रो रहल बाड़ा? लागत आज हमरा के आखिरी बेर लेवे आइल बाड़ा। मॉम, ये कट्टी बट्टी के खेला छोड़ दो ना। मॉम, परसों कोर्ट के आखिरी दिन बा मॉम। परसों जज साहब हमसे सवाल पूछे तो हम कैसे कहब कि हम मॉम के छोड़ के पापा के संगे रहब और पापा के छोड़ के मॉम के संगे रहब। मॉम, हमरा के दोनों जन के साथ रहे के बा मॉम। चलो मॉम, चलो पापा, चलो मॉम। जैसे पापा के स्कूटर एक पहिया पर ना चल सकेले, वैसे ही रवा दोनों हमारे को पहिया बानी मॉम। हमरा के रवा दोनों के सहारे चाहिए मॉम। ये बंधन टूटे ना। कम ऑन मॉम, प्लीज मॉम। पर इतिहास वाला किताब कहाँ बा? ये चले किताब कहंदी। थैंक यू भाभी। चलो हमरे संगे रोटी बनावे के बा।
भाभी तू बना ला ना, अभी हमके लिखे के बा। अरे गुड़िया के स्कूल लेवे के जाए के बा। भैया ले आई हन। अरे उनकरा के फोन आयल रहे, उनकरा के छुट्टी ना मिली, तरह के जाए के पड़ी गुड़िया के स्कूल लेवे। भाभी तू ले आवा ना, आज हमके असाइनमेंट पूरा करे के बा। असाइनमेंट करे के भी। अंजलि छुट्टी तो हो गई, गुड़िया नहीं खिलौकत। अभी ले गुड़िया। हाय अंजलि। अरे वाह, तू एजा का कर रहल बाड़ू? और तोहार कार कहाँ बा? कार हाँ कार ड्राइवर लेके आ रहे हुई। हम ओ। तो एजा इससे घूमे फिरे आयल रहनी। अच्छा, हमके लागल कि तोहार बच्चा इहे स्कूल में पढ़ेला। हमार बिटिया छोट मोट स्कूल में ना पढ़ेली, वो कॉन्वेंट स्कूल में पढ़ेली, बड़का स्कूल में। हाँ। अब ओकरा के ड्राइवर लेवे गइल बा, आवत हुई। मम्मी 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 अरे बेटा, मम्मी कहले से मना कहले रहनी ना से मॉम। सॉरी It's मॉम। okay. पापा गुड़िया इला चॉकलेट। अरे पारो का हाल बा? हम तो एकदम हाई फाई बानी। बाकी तोहार इतना बड़ा कार देख के दिल खुश हो गइल बा। इतना बड़ा कार। अंजलि, बड़ा सपना देखल तो बहुत आसान होला, काहे कि उस सपना में ना इंसान कहीं भी जा सकेला। हवाई जहाज में उड़ सकेला, लंदन जा सकेला, दुबई जा सकेला, कोई जगह घूम सकेला। हाँ, और बाकी सच्चाई ई हतार ड्राइवर और ई हतार बड़ी कार। हाँ, ई हतार सच्चाई। कितना झूठ बोलत बाड़ू। हाँ पारो बड़ा गुरूर में बाड़ू। अपने पति और परिवार के छोड़ के ई जवन झूठा और दिखावटी अमेरी के जिंदगी जी रहल बाड़ू ना, जवने दिन तोसे ओकर मोह भंग हुई, भटके राह ना पैबू। हमनी के जिंदगी के आधार धन और दौलत नहीं खे, जन्म जन्म के रिश्ता आई। हमनी के रिश्ता रीत, प्रीत, विश्वास और त्याग के अटूट धागा से जुड़ल प्यार के बंधन है।